गाएम कमेंट में रउरा सब बताएम लोग कि सबसे अच्छा गाना के भइल। तो सुनावा पहले तू ओकरा बाद हम सुनावतनी। तो सुनी ननदो उखिया में बोलता सियार हो कि घास गोर जान जोई हो। तो अपना बहन के भेज दियो। सास घरे होइए ना ससुर घरे होइए ना आ तोहर फार दी है सूट सलवार हो कि घास गोरे जान जाई हो। तो हमरो सुनो। सारा लई कन के लागल बाबा जार साली मेला करे जान जई हो। डॉक्टर गाँव में होइए ना बैध गाँव में होइए ना कि तोहरा पेटावा में रह जाई लइका तू खेला करे जान जई हो। सारा लई कन के लागल बाबा जार हो साली मेला करे जान जई हो। यो नंदो या रिक्शवा